Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum. My name is Khan Max and you are watching Khan Max a social agent a YouTube channel. कतो जमुक चैनल नहीं सब्सक्राइब करें ना प्लीज़ जमुक चैनल सब्सक्राइब के और बेल आइकन हम प्रेस के चाहे दादा पारा जमुक वीडियोस नोटिफिकेशन तासुता पहला पहला वो रसीगी इंशाल्लाह नन बुमुंग को इंग्लिश पास्ट पेपर्स रिव्यू के पीएसटी पेपर रिव्यू को जगह मुसरा 6 अक्टूबर 2019 के द ईटत रूबान शवे थे Dinamaki mung didi paper wala pedagogy part already upload kala de us bu inshallah nan mung the English wala part upload kau ha da mung sara PhD paper the ita wala de original papers hum mung sara jadi kana already study ho kumagu baz papers sada kana ho explanation de mung sara sada kana PhD वाला पेपर दे टोटल खो बाज दसी खो पकी मौजूद भी जब बाज ऑब्जेक्टिव सीधा पकी नखकारी भी जब पेपर से दे करना सीधा तरीके से पिक्चर से नहीं विस्ती शुई नगा मुसरा सीधा तरीके से रखकारी ना नो दीवाजी ना मुंग जानता था को ऑलरेडी वर्ड के लिए थी और वर्ड ना बाद मु पीडीएफ तक कन्वर्ट कर दी ना पीडीएफ था वो इंशाल्लाह मुंग ता टोटल ताजु ता रिव्यू को नो पहला ऑब्जेक्टिव दे मुंग सरा ऑब्जेक्टिव्स नंबर 1 2 and 2 make 4 the word end is a blank conjunction दो और दो चार होते हैं ताकि जरा कुम एंड वाला वर्ड इस्तेमाल शवा थे दा कुम यू कंजंक्शन दे कंजंक्शन होते हैं कुम यू दे सबऑर्डिनेट थे नंबर बी कोऑर्डिनेट थे नंबर सी एडवर्सिटिव नंबर डी अल्टरनेटिव दा मुजरा कोऑर्डिनेट थे कोऑर्डिनेट मुजरा आगा कंजंक्शन जी जगह यू जैसे यू शे रैंक वाला या अहमियत वाला या रिकॉर्ड वाला या रिश्तों वाला कुम अल्फाज वी या जुमली वी खपलो मांजो के सरा जुड़ाव कवि खपलो मांजो के सरा ताल्लुक सबित वी लका एदिकी मुसरा एंड होम दे बट दे और दे फॉर दे आइदर और दे नीदर नॉर दे दा टूल मुसरा चेदी कोऑर्डिनेट कंजंक्शंस दी Objective number two, he quits the country blank his will. वो खाली जगह अपनी मर्जी से मुल्क को छोड़ रहा है या छोड़ता है प्रेजेंट इंडिपेंडेंट टेंस है वो अपनी मर्जी से मुल्क को छोड़ता है नदक की मुझे रचियत है नंबर ए ऑन नंबर बी बाय नंबर सी फॉर नंबर डी एट नदक की मुझे रचियत है बाई रची मुझे बाई मुझे रचियत दी वास्ते दोबारा इस्तेमाली की या दी चीज़ जरिए दोबारा इस्तेमाली की نو ویل د خپل د ویل استعمال په واجب باندې د خپل ویل د ذریعه د خپل خواخ په مرزه باندې خپل ملک شي کې پرېږدي روان دي د کوم سره بایر شي نمبر 3 she was saving a blank the light of the lamp she was saving वो कपड़े सी रही थी सीविंग के लगी कि कपड़े गंडल होता कपड़ों गंडल मशीन पहुंचे जो कपड़े गंडाई की या सीविंग है वो कपड़े सी रही थी खाली जगह चराग की रोशनी में उसमें सर लैम्प चराग ते लगेगी लमटेन भी या लाइट भी आता खास डिज़ाइन से जो भी आता होम लैम्प ये लगेगी बिजली वाला न ताकि सर रची ए इन नंबर बी बाई नंबर सी विद नंबर डी एट ताकि सर रची इन मुख्तर चेदी दे बाद शोनो दी मौजूदगी दोबारा इस्तेमाली के लाइट मौजूदगी खबर हम डालती को नदी वजना इन मुख्तर डालती जो प्रीपोजिशन दे आगा इस्तेमाली की शी वाज सीविंग इन द लाइट ऑफ द लैम्प नंबर 4 a sentence that expresses a command or request blank आगा जुमला जगह मुसरा कमांड या रिक्वेस्ट ज़ाहिरवी कमांड हुक्म रिक्वेस्ट ये लगेगी अर्ज था इल्तिजा था सगा अर्ज इल्तिजा या हुक्म ज़ाहिर या जुमलों तशी लगेगी ऑप्टेटिव ते लगेगी नंबर बी इंपेरेटिव नंबर सी इंट्रोगेटिव नंबर डी एक्सक्लेमेटरी दूसरी जुमले जगह मुसरा कमांड या रिक्वेस्ट ज़ाहिर या होता इंपेरेटिव जुमले ये लगेगी इंपेरेटिव सेंटेंस या सेंटेंसेस ये लगेगी मुसरा नंबर 5 The antonym for bold is bold दोबारा मुतजाद लफ्ज़ चीज़ है antonym ये लगी कि मुतजाद था मुखालिफ था bold मुसरा ज़दे कना bold ये लगी कि हिम्मत वाला था जगह मुसरा चे भी जुरतमन भी हिम्मत वर की भी अगर bold ये लगी कि नमू सरा दी कि कुम दी नंबर ए दे timid ये लगी कि डरपोक बुज़दिल था नंबर बी courageous बहादुर जुरतमंद था और नंबर सी वीक कमज़ोर नंबर डी डिजीज्ड
کولډ یا بیمار څخه بیمار وي. نو دا کې موږ سره چې د متضاد چې د بهادر والا متضاد به چې وي ډرپوک وي ډران به وي. نو دا کې موږ سره ا راځي ټیمیډ. نمبر 6 د هایر یو گو څومره تو زیات اوچتېږي څومره زیات پاس خیجې د مور ډیفیکل اٹ دومره به موږ سره مشکل کېږي اتنا مشکل हो बनता जाएगा ब्लैंक टू ब्रीथ सांस लेना. څومره چې مو پاس خېجو مغوره به خالی جگہ سلیوي خستل مو سره کېږي چې به کېږي مشکل کېږي به څنګه. نمبر A is becoming, نمبر B has become, نمبر C became, نمبر D becomes. نو موږ چې د present tense نه دی وای نه بچلو شي becomes. the higher you go the more difficult it becomes to breathe. چې څومره مو پاس اوچتېږو خېجو مغوره به مو ته د سلیوي خستلو کې مشکل پیدا کېږي. به چې تاسو به جغرافیه کې یا ساينس کې هم ویلي وي چې موږ سره اکسیجن ټولو کې هوا سره مختلف قسمونه نه جوړ دي کې 21% اکسیجن دی. اکسیجن ټولو کې وزنی دی دا ټول لاندې پروت وي اسمه کې سنجدي وي چې څومره مو پاس ته اوچتېږو مغوره به اکسیجن سره لاندې پاتې کېږي نو مو ته به سلیوي خستلو کې مشکل پیدا کېږي. نمبر 7 we had a blank weekend at Karachi. په کراچي کې مو یو خو ویکند چټیونه چېګلې تیرې کړې. څنګه مو تیرې کې A enjoyable, B excellent, C amusing, نمبر D charming. دا ټولو تقریبا سیم معنی دي. مو سره enjoyable لکېږي قابل لطف ته، excellent یې عمده شاندار ته، او amusing لکېږي دل لګي ته څنګه amusement وي خوشالي ورکی وي، او چارمینګ لکېږي دلکش ته دل لګي ته چې هغه داسې شاوي څنګه ښکلی وي. نو دلته موږ سره دا اټول راځي. خو جملې کوم سټرکچر ته موږ سو جملې کې موږ استعمال د وی هډ ا استعمال د ا ده یا ا دا موږ سره آرټیکل د آرټیکلز کوم چې موږ سره آرټیکل ا څه ده دا موږ سره په کانسوننت سره استعمالېږي. نو انجویبل کې ای واول ده موږ سره، ایکسلنٹ کې ای واول ده، امیوزینګ کې ا واول ده. نو ال دی ا استعمال د ندالته بودی کې سوټیبل چوي چارمینګ په چې سی رغله ده سی کانسوننت ته کانسوننت سره به ا راځي، واول سره به همیش ان راځي. وی هډ ان کچې ته ان رغله وای نو بیا انجویبل هم ټیکو، ایکسلنٹ هم ټیکو، امیزینګ هم ټیکو، امیزینګ هم ټیکو. خو اوس مو سره چې ده ا رغله ده نو صرف چارمینګ مو سره ټیک راتلا چې دا نور مو سره غلطیږي د جملې سټرکچر په وجه باندې معنی په وجه نه خو د سټرکچر په وجه باندې. نمبر 8 ندی کې موږ سره راغلو چارمینګ. نمبر 8 he blank sing high notes when he was young. ځکه هغه ځوان وو ناغه به خالی جگہ highly notes یلی شو. نوٹ نه دال د موسیقي ولا کوم ریدم ولا کوم لیکل وی هغه ته نوٹ یلی کېږي. کوم دی موسیقي ولا نوٹ وی موسیقي ولا کوم دون وی هغه ته نوٹ یلی کېږي. but his voice has changed. خو اوس دغه اوس چې شوی دی بداله شوی دی. دغه کې چیرې چې نمبر A R2 یې لکېږي چاهیه ده، چاهیه د پر استعمالېږي مو سره. B would دی will ولا سیکنډ فارم ده. C could مو سره دی can ولا سیکنډ فارم ده. should مو سره دی shall ولا سیکنډ فارم ده. نو دا مو سره تیر شوي زماني خبره کې he was young چې کله young نو دی وجه نه مو سره چې استعمالېږي could. سکنه د پر استعمالېږي can څه ده ability ښیي. he could sing high notes هغه های نوټس یلی شو سینګینګ یې کوای شو. پښتو کې سندره نه ودی سندره یلی شو کله هغه ځوان و خو اوس د هغه اوس بدل شوی دی. دغه چې کوم سره چې راځي کوډه. بل دی مو سره نمبر 9 I am writing a letter. मैं एक खत लिख रहा हूँ जो खत लेकम. choose the correct passive voice. پیسیو وایس دا مسره چیکا سیده طریقې سره کوم پیسیو راځي او مسره وخه. د پیسیو وایس ولا رول شای تاسو ته معلوم وي چې کوم مسره ابجیکټ ته هغه به سبجیکټ ته راځي، کوم سبجیکټ ته هغه به ابجیکټ ته راځي، او د ابجیکټ کوم څه سبجیکټ ته راغله دی هغه په مطابق به هیلپینګ ورب لګو او هغه نه بعد څه ده کنه هغه په تھرد فارم اف د ورب دي سره ولګيږي. نو دغه مو سره چې دی I am writing a letter نو مو سره به چیرې شي a letter مو سره ابجیکټ دی a letter به مو سره راځي سبجیکټ ته a letter راغلو. لیټر مو سره سنگولر دی وجه نه بودی سره چې ولګيږي از ولګيږي a letter is. رائټینګ استعمال شوی دی چې کله مو سره د هغه ټینس ولګيږي کنټینیوس ټینس دا کې به مو دی آی ان جی لپاره being BING استعمالو. نو a letter is being او هغه نه بعد چې دی سبجیکټ سره دی اخري کې مطلب چې کوم جملې سبجیکټ وی حالت به ابجیکټ شي هغه سره تعلق ظاهرول د لپاره به بای استعمال مو سره
روشي نو a letter is being او غنا مخ کې مو چې راشي third form of the word روشي a letter is being written by I چې کلم سره هغه ته لوړ شي objective form ته لوړ شي نو می به نه جوړ شي a letter is being written by me نو دغه کې څه ده کنه مو سره correct option څه ده هغه automatically سی راشي چې a کې مو سره ده a letter is written by me نو دغه کې مو سره چې ده being نشته ده b کې a letter was written by me نو آلته am the present tense ده نو دی وجه نه دا past tense ده past tense نه وولي number C की a letter is being written by me no da musara correct है D की मुझे जे a letter being written by me that की helping verb निश्चित है no C musara correct answer then objective number 10 blank is an essential part of application and letter दिखात वो application वाला दा खाली जगह मुसरा यू अहम हिस्सा है ठीक है yours obediently number B yours obediently number C yours obediently number D yours obediently पहला की मुसरा चेदे obediently चेदे obediently का तो वक्त obediently की ओ वालों के दे पुद्वेम की वक्त ओ हो मुसरा चेदे घाटो के दे په سی کې وکس obediently او هو والو کې ده خو yours ده دا د possessive s سره لګیدل ده او په ډي کې هم possessive s سره obediently کې او غاټو کې ده نو دا کې مسره چې راځي فرست یو راځي yours ده yours سره obediently راځي obediently کې او مسره والو کې وي دلته خو سټرکچر دا چې ورکړل ده کني اکثر دین اورسته مسره کاما هم راځي په دې چې دا مسره لټریچر ده لټریچر کې فول سټاپ کاما ډیش هایپن او د هر شای میټر کوي د دې وجنه انګلیش کله هم پیپر وی د چی هم پیپر وی لټریچر والا کې به د هر شي والا خیال ساته کیږي نو د کې مسره راځي ا yours obediently والو کې او سره नंबर 11 someone has broken your pen किसी ने आपका पेन तोड़ दिया है जो तो पेन मौत कर लेते हैं choose the correct passive voice da hum passive voice to wala we no maga rule da zukum tirchwi ke to khale your pen bum sara roshi as an subject your pen musa singular da di sara bo chero chi gaboro chi musara single helping verb bor sara chi no musara che da present perfect tense in present perfect tense ke single sara has rachi musara your pen has your pen has जरा जरा कना कला प्रेजेंट परफेक्ट टेंस मु पैसिव तळाऊ नदी सरा प मु बीन लगो बी डबल ई एन बीन या बेन चोगुते बेन ये चोगुते बीन ये your pen has been और थर्ड फॉर्म ऑफ द वर्ब बोलेगी कि ब्रोकन बाय बोलेगी कि दी सब्जेक्ट या ऑब्जेक्ट से रिलेशनशिप तो पारा चुकुम सब्जेक्ट या बालती पैसिव की ऑब्जेक्ट ची by someone your pen has been broken by someone no a की मुझे चाहिए your pen has been broken by someone b की मुझे चाहिए your pen have been no मुझे चाहिए have न रची भी जो pen मुझे चाहिए singular दे have been broken by someone c की चाहिए your pen is being मुसरा present continuous की इस्तेमाल की ने दा मुसरा present perfect tense देने दी वजह is being गलत है is being broken by someone D की मुझे चाहिए your pen had been broken by someone had been वो मुझे रची po past continue po past perfect tense के तो दाल दी मुझे present perfect tense देने दी वजह दी की मुझे सही option चाहिए your pen has been broken by someone ये तो pen दे जो पर जरे सरा वो मौत शवाए दे पैसिव की मुझे दारोगली number 12 blank some money for hard time खाली जगह दिसाख वक्त पराचो पैसे खाली जगह चेरची फुट ऑन दे मुसरा नंबर बी की चेदे फुट ऑफ दे मुसरा और नंबर सी की मुसरा चेदे फुट अवे दे मुसरा नंबर डी की चेदे फुट अक्रॉस फुट ऑन मना दे मुसरा पहनना या ओढ़ना पोसना यू शाय पुजिशी चवलो तब फुट ऑन ये लगेगी फुट ऑफ ये लगेगी मुलतवी करना ताखीर करना यू शाय मुलतवी कवल रस्ता कवल ते लगेगी फुट अवे लगेगी टाल देना बचा कर रखना यू शायद के टाल देना उरस्ता कवे या यू शायद तो बचा के सो शीदो para महफूज साथे महफूज अवे नो देख के मुसरा फुट अवे शो डी फुट अक्रॉस लगेगी पार डालना यू शायद असनवलो दो पारा चेके तो कंप्लीट किया यू शायद असनवलो तो से दोस्त के तो पेश के चाहा असोनवी de pojidalo do para understanding do para ta hom put across ye lagi ya you shayad you mans ki you medium na akhpala ta ke da ya ta hom put across ye lagi daldi musa che de put away brochi
पुट अवे या लगी कि बचा कर रखना न चाहिए पुट अवे सब मनी फॉर हार्ड टाइम और द सख्त वक्त दोपारा द मुश्किल हालात दोपारा चु पैसा किक दवा जोन सरा चु पैसे किक दवल पुकोर दी Objective number 13. Choose the correct spelling. See the spelling musara cheka. Select kan मुझे जे arrest कुरासी दे अपल arrest कुरासी दे अपल हम arrest क्रेसी दे अपल musara arrest क्रेसी दे और डबल टी सरा दे musana नता किसी दा कुम spelling दे अगा musara ए दे एरिस्टोक्रेसी ये लगी कि आला लोग काबिल लोग मुआशरे के जो कुम काबिल या आला खलक भी होता एरिस्टोक्रेसी है और हुकूमत अगर निज़ाम तहम एरिस्टोक्रेसी है चाहे कि ती मुआशरे वाला जो कुम नोबल खलक दी शरीफ खलक दी आगा हुकूमत कवि हुकूमत चिल्लवी अगर निज़ाम तहम एरिस्टोक्रेसी ये लगी तक सरा ए करेक्ट ऑप्शन है नंबर 14 चूज द करेक्ट वर्ड सीधा कुम लोंदी तिरकलिशी शोनो के कुम सीधा भी करेक्ट भी आगा चूज का नंबर ए you he and I are friends aga ha you the aga ozo margriyu you I and he are friends the z aga margriyu he you and I are friends aga the ozo margriyu d I you and he are friends z the aga margriyu no da muksara formula de 3 2 1 द 3 2 1 321 या 321 दा मुसरा फॉर्मूला दे दी तो पारा से कल हम ये जुमले की फर्स्ट सेकंड थर्ड आदरे पर्सन्स प्रोनाउंस मु इस्तेमाल हो नो द पर्सनल प्रोनाउंस या पर्सन्स प्रोनाउंस के बमु चिशे को बिया 3 2 1 वाला फॉर्मूला है अवाल बमु चे लगो थर्ड पर्सन प्रोनाउन बोलो ही शी दे द मुसरा थर्ड पर्सन प्रोनाउन दी बे यू सेकंड पर्सन प्रोनाउन दे अगना बाद आई या वी द मुसरा फर्स्ट पर्सन प्रोनाउन दी no 3 2 1 3 2 1 da formula de muksara no he you and I are friends aga to ozo margriyo dakki muksara c correct option roshi number 15 the plural of loves is kum loves de loves वाला plural मुझे चाहिए दे loves जूते हैं लगी कि पख्तू की मुतो सो लाउस ता गया spagina होते हैं spagita लाउसे लगेगी यदि plural जमा चीज़ है मुसरा lysis a b lice c louses d lysis यदि correct plural दे मुसरा चाहिए दे lice दे louse singular lice जमा plural number 16 the car was just playing along slowly गाड़ी खाली जगह के साथ आहिस्ता मुसरा चेहरा चिदी की वर्ब निश्चित है वर्ब चिशे और की नंबर ए ड्राइविंग आहिस्ता से ड्राइव कर रही थी चल रही थी पुलिंग आहिस्ता से खींची जा रही थी सी सेलिंग आहिस्ता से बादबानी तौर पर चल रही थी सेलिंग बुनियादी लगी कि बादबानी हर आगश किस्ते चकुम के तरपाल लगी दलवी पाल लगी दलवी अगर पुआजे बंदे हवा प्रेशर दिवाज न चकुम किस्ते सपार कई अगर सेलिंग या लगी की क्रूजिंग क्रूजिंग मुसरा या लगी कि बहरी सफर या तेज सफर तो हम या लगी कि क्रूजिंग न तक कि मुसरा चकुम exactly आंसर दे हम मुसरा पुलिंग अलोंग दे पुलिंग अलोंग मुसरा या लगी कि खींचे जाना न मुझे चाहिए द कार वाज जस्ट पुलिंग अलोंग स्लोली गाड़ी आहिस्ता आहिस्ता खींची जा रही थी गोड़े मतलब डेर स्लो रहो ना फुलिंग अलोंग दी तो हमें लगी कि कला यू शाय यू रेजिस्टेंस खिलाफ आराम आराम सरा रवान भी दखता हम फुलिंग अलोंग ये लगी तो सिंपली डाल दीजिए जो गोड़े है डेर आराम आराम सरा रवान वो फुलिंग अलोंग स्लोली ड्राइविंग अलोंग डाल दी मुझे नरची विच अलोंग रगल है प्रेशर वर्ब दा मुझे प्रेशर वर्ब्स दी प्रेशर वर्ब अख्ते लगी कि सगा यू की वर्ब बहुत वया मुसरा यू बल वर्ब वो इस्तेमाल ची यू न्यू मनातना जुला चिने का फुलिंग अलोंग नंबर 17 will you do me the blank up dining with me नदख की मुसरा चेहरा जी will you do me the खाली जगह हाँ नंबर ए हॉरर हॉरर वो दिखी रोशी मुसरा हॉरर ये लगी कि डरावना था खतरनाक था नंबर बी ऑनर ऑनर ये लगी कि आबरू था इज्जत था ईमानदारी था ईमान थे लगेगी और बल मुझे दे हॉइटर हॉइटर ये लगेगी मुंग सरा तकबर था गुरूर था बदतमीजी था हॉइटर और डी हार्बर
हार्बर या लगी की बंदरगाह था या दे पौच का ठिकाना जो कुम जेनो की पौच पुती की क्या कहता हम हार्बर या लगी की तो तक जिसमें सर चाहिए ऑनर दे will you do me the honor of dining with me आया तो वो मोसरा देखो आया तो वो मोता इज्जत रोगी जो तुम मोसरा मले ऊपरे यानी मोसरा मले खोललो वाला इज्जत वो मोता रोकी रिस्पेक्ट तो पर इस्तेमाली की तो चौथा टिकाली वाला दावत विर कई अगर तो पर इस्तेमाली की सियारा कतो जो मुझे टिकालू वाला मुझे बड़े खुशली वशिंग पख्तू की दस ये जो मुझे बड़े खुशहाल जो कतो जो मुझे टिकालू वाला अंग्रेजी की दी पर इस्तेमाली की ऑनर will do me the honor आया तो वो मोता दा ईमानदारी रोकी दा खुशली रोकी दागा इज्जत बरो की आप डाइनिंग विद मी से तुम मौसम मले उखरे हो डाइनिंग ये लगी कि मखो मले तक कुछ पे वाला मले भी डिनर भी अखता डाइनिंग ये लगी कि नंबर 18 he is junior blank me आगा मोना खाली जगह कशर दे नो जूनियर सुपीरियर इंफीरियर दगो जो कलमू दी दगो वाला ताल्लुक पलो मांझो के ज़ाहिराऊ अगो दपारा बुमुसरा चे इस्तेमालेगी टू इस्तेमालेगी और लोग का एक की मिसरा देन रगला दे बी की टू रगला दे सी की फ्रॉम दे डी की विद दे so kala mung dik उसको adjectives दिया कोई comparison को कि बेमुसरा normally than इस्तेमाल की he is smaller than me वो मुझसे छोटा है अगर मोना वो लोग कहते हैं he is taller than me अगर मोना ding them खुद कला मुसरा junior superior inferior रोशी नो बिया मुसरा के senior रोशी के मु बिया to इस्तेमाल हो he is junior to me he is senior to me he is inferior to me he is superior to me तो इसकी मुसरा करेक्ट आंसर चाहिए to them Number 19, the head prefect blank be an exemplary student. Head prefect आगा student जागा मुसरा आगा ता discipline पे मुताबिक बंदे यो institution के सना च school के आगा ता सना च authority वर्कलिशी आगा ता head prefect या लकीगे हुकुम head prefect आगा बखाली जगह यो मिसाली student भी Number A would will नवतले दे B can सकना तो पर इस्तेमाल की एबिलिटी शो तो पर इस्तेमाल की सी माइट मैन वतला दे मैं सेकंड फॉर्म दे मैं ये लकी की पॉसिबिलिटी तो पर इस्तेमाल की जरा किदाय हम नची डी मस्ट ज़रूरी ज़रूरी होना चाहिए दखी बुम से चेहरा जी हेड प्रिपेक्ट वो आगस अगर जुड़ी की चाप खोमा खोद नूर शगिरदों तो पारा यो मिसली हुई नूर शगिरदों की बागा एबिलिटीज या क्वालिटी नहीं जो कुमें बदी की मौजूद है नूर तो पारा बदायो मिसली हुई तो चे बुम के मुझे एग्जैक्टली चेहरा जी must the head prefect must be an exemplary student अगर वो खोमा खोद नूर शगिरदों तो पारा यो मिसली शगर्द हुई no must सी तक के मुसरा Number 20, they say to us, you are not returning our books. Choose the correct indirect speech. Direct, indirect sentence is the they say to us, वो हम तैयारी वो हमको कहते हैं अगामुक तैयारी you are not returning our books तो स्विमु किताबुना न वापस कहो है नो देख की मुसरा दा कुमे जुमले की चकला मुसरा कुम रिपोर्ट पेश कौन की जुमला या कता रिपोर्टिंग स्पीच याई they say to us that was a reporting speech them you are not returning our books the report them the way na dakhta laki ki reported speech that reporting speech the reported speech the report पेश कौन की जुमला दे और the report them उसरा नो कलमु रिपोर्टिंग और कलमु डायरेक्ट इनडायरेक्ट जुमले चेंज को वगैरह पर सर्टेन रूल्स दे रूल्स की मुसरा दगाजी के मुताबिक बनते हैं कलमु सरा रिपोर्टिंग स्पीच पर प्रेजेंट या फ्यूचर टेंस की भी नो रिपोर्टेड स्पीच वाला टेंस बमुना बदलो गाब हम आगाशे मु एग्जैक्टली लिखु से संगे इस्तेमाल शववी यू रूल द्वयम रूल ते कुम कॉमर्स दी कॉमर्स खत्म तो पर बमु दैट इस्तेमाल or they said para mu tell istimala I should tell istimala the cheburochi they said to us they tell us काम खत्म हो तो para that वाला के तो they tell us that you मुता खबरा के न सकला दा खबरा मु पखपला पेश कहू प इनडायरेक्ट स्पीच के न मु बो यू सेकंड पर्सन प्रोनाउन बो बदल ची दिदक ऑब्जेक्ट को मुताबिक डालते अस्ते न डालते मु द फर्स्ट पर्सन प्रोनाउन को मुताबिक दा बदल ची न अस पोजे बदल दे मुचे वलगो वी वलगो दे टेल अस दैट वी नो वी सरा मु सरा आर इस्तेमाल की वही से डालते रिपोर्टिंग स्पीच प्रेजेंट टेंस के रहने दी वाला टेंस मु न बदलो ता मु सरा प
present continuous tense ki the native version of the banda ka present continuous tense ki musatu. They tell us that we are not returning our books. Then agui da khabara ke nadi wajna de pozo agui our istemali ki no kala mudi agui khabara په خپل الفاظو کې کوو نو به اور چې بدل کو دي ته په مطابق باندې به بدلو نو د سره چې کله مو تعلق ولا ظاهرو نو چې بروشي دیر بروشي چې بروشي دیر books په خپل ولګيږي they tell us that we are not returning their books نو دا موږ سره راغله indirect speech جمله نو اې کې موږ چې ده they say to us that we had not نو موږ چې ده دا موږ نشو بدلوای دی ولا tense نه automatically دا had not دا غلطه شو دویم چې راځي they tell us that they were not ور استعمال شو ور نه راځي دا موږ سره present tense استعماليږي دریم کسی کې they ask to us ask موږ هله راځي چې کله question وي نو دال دی موږ سره ډایرکټلی جمله د question نشته ده نو ask به هم سره automatically چې شي غلط شي نمبر डी they tell us that we are not returning their books نو دا غا جمله موږ سره چې ده exactly answer ده نو option موږ چې ده डी موږ سره correct option ده Number 21 Bilal is getting blank the car Bilal is getting Bilal musara get کیږي چې شي کیږي د musara phrasal verb د دې سره یو point ضروری ده point نه بغیر دی meaning musara exactly نه راځي نو چې شي کیږي a out of بهار b out بهار c out from بهار from لګیږي چې کله یو شي نه ته بهار طرف ته ارچه نغته استعمالېږي डी आउटसाइड बाहर युशिना बाहर चुकुमी अगता आउटसाइड यही बाहर तरफ नो दगा जी की चेते गेटिंग सरा उचे लगी की गेटिंग आउट ओ दे कार ओ दे बेलाल दे खपलो मानजो के ताल्लुक ज़ाहिर अवलो दो पारा पमुसा चे लगी की preposition of लगी की Bilal is getting out of the car Bilal is getting out Bilal बाहर तर वजी Bilal बाहर तर वजी getting out بهار وځي چې شي نه بهار وځي اوس دا کار سره به دي تعلق په چې باندې ظاهره او په اپ باندې ظاهره او preposition ته مو سره نو اف دا کار بلال د گوڑی نہ باہر وځي بلال गाड़ी से बाहर निकल रहे हैं या निकल रहा है नंबर 22 21 की एयर ओगलो मु सरा 22 the synonym for the word aggressive is word aggressive दे दी पर synonyms حمانی الفاظ مترادف الفاظ بو چیشی وی مکسرا اگریسیو یہ لگیږي جارحانه تا جګړالو تا لړاکو تا یو دسه اگریسیو لگیږي د ابیلیټی دا چې یو کاس لایک د فایټینګ اینڈ ریډی فار د فایټینګ تا اگریسیو لگیږي د کاس څنګه جنگ د لپاره تیار وي او جنگ کول خو خوي هغه ته اگریسیو لگیږي तो मुझसे चाहिए नंबर ए पावरफुल ताकतवर नंबर बी हेडफुल नफरत से भरा हुआ दी नफरत वाला से नफरत ना डाक भी नंबर सी quarrelsome झगड़ालू से जंगू ना कवी नंबर डी लॉयल ईमानदार नो एग्रेसिव मुंग सरा मुतारादिब सेंती होने के मनाई हुआ मुंग सरा चीज़ है quarrelsome दे झगड़ालू सी तो सी मुंग सरा करेक्ट आंसर दे नंबर 23 चूज द करेक्ट सेंटेंस सीधा जुमला मुंग सरा कुमा जुमला टिक भी आगा सेलेक्ट के चूज के ख्वाखा के Number M, whom do you wish to punish? Number B, which do you wish to punish? Number C, who do you wish to punish? Number D, whose do you wish to punish? नो मुझसे रचे दे whom से दे किसी को या किससे दोबारा इस्तेमाली की और who से दे आगा मुझसे इस्तेमाली की किसने या जिसने दोबारा इस्तेमाली की which चीज़ों दोबारा इस्तेमाली की whose जिन या किसका यो किस्म प्रॉपर्टी ज़ाहिर ताल्लुक ज़ाहिर है भी न दगा जी की बुच्ची शे मुसरा which और whose को ऑटोमेटिकली न रची मुसरा who और whom के who मुसरा चे दे whom मुसरा दे कास तरफ ते शरा के किसको whom do you wish to punish किसको आप सजा देना चाहते हैं चौथा तो सजा वेर कवल वाले who do you wish to punish किसने किसने आप सजा देना चाहते हैं न किसने मुसरा नरसी किसने या जिसने आप सजा देना चाहते हैं न मुसरा गलती नो whom किसको या किससे आप सजा देना चाहते हैं किसको आप सजा देना चाहते हैं या किससे आप सजा देना चाहते हैं तक की मुसरा एग्जैक्टली करेक्ट आंसर से देगा whom रजी whom do you wish to punish
Number 24, he said to me, why have you come later? Choose the correct indirect speech. To maga direct indirect wala se the rules regulation di nak modo dilu kala reporting speech present या future की भी न reported speech wala tense बमु न बदलाऊ उस दाल खबर उल्टा दे कच्ची तमु सा reporting speech po past tense की भी no the reported speech wala चुकुम verb de agabu automatically tense bomung po past tense ke chishe kau convert kau no dal dim se he said to me why have you come late he said to me उसने मुझे कहा अगमोता वैल why have you come late तो late वेले रोगले present perfect tense wala jumla de sawaliya de why have you come later no musara bu chewo shi sakala sawaliya jumla ro shi ne da set de da musara de tell puzo e mus de molo dal de musara told ro shi ko sakala de question ro shi ne question de para bu muchi chewo ku asked istemal ko question de para ask istemal gi past tense de no asked second form bu shi he said to me he asked me उस काम अज para mu that is de molo ko sakala musara sawaliya wi na agad para mu chisheji ask sara bo khud ba khud directly mu sara kum commerce भी agabo khatam shi he asked me उसने मुझसे पूछा why वो खपल रख उसको why हो सकल mu asked wala go indirect speech के no the directed the so the reported speech wala जो कुम सवालिया structure दे agabo positive structure तरोजी सवाल वाला structure बुतना automatically khatam shi no che bolo shi why I you pose बचे वाला कि you दे no मी दोबारा इस्तेमाल शवा दे यानी the first person दोबारा डाल दी इस्तेमाल शवा दे जिकला दा जुमला पखपला अगर first person यही he asked me why I you pose बचेशी you बो बदल ची दी तक मी पो मुताबिक बोंदे अगर मोता खबरा कोला न उसदा खबरा ज पखपला बोंदे कोम he asked me अगर मोना पखतना होगा why वेले I z alti to वेले लेटर गले उस बेम zo वे zo बुस ता खबर ज कला ज कवम नो बेब तो पोजे मो ज खपल जोन इस्तेमाल हम न z बशी why I no musar chede da past tense ki de da bo hum automatically past tense kishi no present tense de present bu musa present perfect tense bu musara past perfect badal chi past perfect ke musara che istemal hu helping verb had istemal ege why I had come later dal di chede us da musara structure che shu positive structure shu kada sawliya structure wa bebo da musara siratlo why had why had I da bu musa beda siratlo why had I come later dal debo question mark usara lagi dai ko da musara positive structure ta badala shwa why I had come later he asked me why I had come later agamona puxtana wakla zo wele later roglam agamona puxtana wakla zo wele later roglam no he asked me why I came later no the past independent tense then da galata de which the perfect then da hum perfect ta oli present perfect then past perfect ta oli he asked me why I have musara nada chi bis present bu musara past ta convert ki he told nada chi bis kala dalti musara question roshi na question the par automatically mu ask istemola second form in ask dab istemola no automatically da musara che galata chi no da ki musara chukum option number a that he asked me why I had come later इंशाल्लाह बाकी का मौत मुकामिल हो चीन जब तफसील सरा डायरेक्ट इनडायरेक्ट और पैसिव एक्टिव पैसिव वॉइस और मजीद ग्रामर मतलब तो सुता वीडियो जुड़ा हुआ no damu sara 24 objectives wo officially damu sara 25 objectives wo de kum course content do पेश कलो खगा po मुताबिक यो objective दो ना कम शवे दे खगा po automatically science या mathematics दा वे रगले भी अब science वाला मुसे objective जो भी अब mathematics मुसरा जो भी जो पेपर course content के दो इलू जो 25 po मुसा english भी 25 po mathematics भी 25 po science भी और 15 बुमसरा पक स्टडी और जनरल नॉलेज भी और 10 बुमसरा पेटागोजी भी 10 पेटागोजी ऑलरेडी मुक्तसुता अपलोड कर ली थी और 25 पोजो डालती उस 24 दी ऑब्जेक्टिव अकोइना साइंस या मैथमेटिक्स दा जो अच्छे हुए देन 24 ऑब्जेक्टिव दा का ऑलरेडी मुक्तसुता उस दा अपलोड को दी पोसे बो इंशाल्लाह मु कोशिश को जो पक स्टडी वाला पक स्टडी पोसे बे साइंस और मैथमेटिक्स दा सुतो para de PhD जो कुम ईटा पुत्रु बांधे पेपर शवे दे अको वाला मुक्तसुता 2019 के कुम पेपर शवे दे 6 अक्टूबर 2019 आगा मुक्तसुता अपलोड को सुता सुता
څنګه چې د objectives نه knowledge هم ملاوي شي او سره او سره future ټیسټونو لپاره څنګه چې تاسو ته ګایډلاینز ملاوي شي. اوس دا د اس اس ټي او سره د نور مختلف سیټونه د ان ټي اس تھرو باندې اناونس شوي دي د زیلو لپاره. هغوی کې به دا تاسو لپاره ډیر زیات پیدامن وي، ډیر زیات سودمن وي، پیدا به درکړي. نو thanks for watching. Please subscribe to our channel, like, comment and share the video. Khan Max, a social agent. So thank you very much. Assalamu alaikum. آئندہ ویڈیو پورے مخاوی